अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। दिन के हरियर पिंवरा पहिरे, रात चंदैनी के झूर। दिन के हरियर पिंवरा पहिरे, रात चंदैनी के झूर। नदिया नरवा झील अउ झरवा, परबत मधुबन मोर। नदिया नरवा झील अउ झरवा, परबत मधुबन मोर। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। धरती दाई के अचरा ला निहार के तो देखो, प्रकृति के अद्भुत सुघरई कोन ला अपन कोति नइ खींचय? जिहाँ प्रकृति के सुघरई ला देख के मयूर नाचे ले धर लेथे, उहें पूरा चराचर जगत के हर हृदय धरती दाई के सुघरई ला देख के मोहा जथे। अउ जब भारत भुइयां के श्रृंगार के गोठ करथन, त प्रकृति के मनोहारी सुघरई आँखी के आगू झलके ले धर लेथे। उत्तर कोति हिमालय मुकुट कस संउरे, तीनों डहार समुद्र के लहरा जइसन महतारी के गोदी म अटखेली करत हे। हरियर धरती धानी अइसे लागत हे, जइसन पूरा धरती के सुघरई ल अपन अचरा म समा ले हे। अउ जब इतिहास के पन्ना ल हम पलट के देखथन, त सुंदरता चाहे काहीं भी जिनिस के होवय, अपन कोति जरूर खींचथे। अउ प्रकृति स्वयं म कतेक सुघर हे, तभे तो कहिथे भी ना, सत्यम शिवम सुंदरम। चांदी हिमालय मुकुट संवारे, सागर धोए पग धूल। चांदी हिमालय मुकुट संवारे, सागर धोए पग धूल। संझा के बेरा ला का कहिबे संगी, लाल कंवल कस फूल। संझा के बेरा ला का कहिबे संगी, लाल कंवल कस फूल। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के, सोन के बिहनिया ले चिरैया बोले। अउ जब हम छत्तीसगढ़ महतारी कोति ला देखथन, त हमर मनःस्थिति म छत्तीसगढ़ महतारी सुग्घर हरियर लुगरा पहिरे, 16 सिंगार करे, दमकत चमकत कतेक सुग्घर दिखथे। ओकर रूप ल देख के सहीच म ममता के भाव झलकत दिखथे। अउ अइसे लागथे कि हमर महतारी हमन ला अपन गोदी म खेलावत हे। देख सुंदरता नारी मन के, दर्पण घलो लजाथे। माथ के बिंदी, बेनी के गजरा, जब मुच मुच मुस्काथे। सुंदरता तो नारी परानी के नैसर्गिक गुण हरे, अउ जब हम प्राकृतिक सुंदरता के बात करथन, त हमर छत्तीसगढ़ नारी के श्रृंगार के सादगी विश्व म प्रसिद्ध हे। इतिहासकार मन बताथे कि नारी श्रृंगार के प्रथा गोदना ले शुरू होए हे, जेन ओ बेरा के श्रृंगार रहय। आज फेर उही अपन रूप बदल के आगे हे, जेन ला आज के पीढ़ी टैटू किथे। बाद मा फूल, मोर पांख, कौड़ी, घोंघी, रंग बिरंग के पथरा, मोती, मूंगा जइसन जिनिस ले श्रृंगार करे ले धरिस। तभे तो कहिथे भी ना, बहुत कम म भी बहुत सुघर दिखे के प्रवृत्ति नारी के श्रृंगार म दिखे बर मिलथे। ओ छनर छनर पैरी बाजे, छनर छनर, खनर खनर चूरी। हाँसत कुलकत मटकत रेंगय बेल बेलहिन टूरी। हाँसत कुलकत मटकत रेंगय बेल बेलहिन टूरी। ओ छनर छनर पैरी बाजे खनर खनर चूरी। हाँसत कुलकत मटकत रेंगय बेल बेलहिन टूरी। हाँसत कुलकत मटकत रेंगय बेल बेलहिन टूरी। हमर पुरखा मन इहाँ के मनखे मन बर अलग-अलग प्रांत, उंखर रहन-सहन, रीति-रिवाज के हिसाब ले पहिरे ओढ़े, सजे संवरे के जिनिस बनाए हे, जेन नारी ल प्रकृति ले जोड़े राखथे अउ धीरता, परिवार बर आदर्श अउ समर्पण के भाव सिखोथे। काहीं भी तीज तिहार, मड़ई मेला म जब नारी मन 16 सिंगार करके निकलथे, त ओकर रूप म चार चांद लग जथे। वइसे तो नारी अउ पुरुष दूनों अपन रूप ल सिंगारे के उदीम आदिकाल ले करत आवत हे, फेर नारी मन के शौक पुरुष मन ले कतको जादा होथे। तभे तो कहिथे ना, नारी के 16 सिंगार करे ले सुख समृद्धि आथे। पैरी के छुनुर छुनुर आवाज ले घर म ऊर्जा के संचार होथे। सिंगार सकारात्मकता भरथे, खुशी अउ मया पीरित के बढ़वार करथे अउ एक सुघ्घर समाज के रचना करथे। गहना कोन ला आकर्षित नइ करय? अपन विचार राखत गृहिणी रायपुर निवासी लता देवी। महिला अउ श्रृंगार के अगर बात करन, तो एकर साथ तो जैसे चोली अउ दामन के साथ हे। कोई भी महिला के खूबसूरती बिना श्रृंगार के तो अधूराच हे, है नहीं? अउ श्रृंगार ह जिहाँ महिला के खूबसूरती ल बढ़ाथे, तो उहीं महिला ह तको ए श्रृंगार अउ आभूषण के महत्ता ल बढ़ा देथे। अउ बात अगर छत्तीसगढ़ के गहिना अउ आभूषण के करन, त का बात हे। इहाँ के आभूषण ह न सिरिफ सोना अउ चांदी के होथे, बल्कि पथरा, पीतल, जर्मन, बांस, मिट्टी अउ लोहा जैसे बहुत अकन जिनिस से इहाँ के श्रृंगार आभूषण के जिनिस ह बनथे। अउ इहाँ के गोदना ह तो श्रृंगार म एक अलगे चिन्हारी रखथे। हमला तो लगथे कि आजकल के वखत में ए आभूषण के महत्ता अउ बढ़ गे हे, काबर कि ए गहिना और आभूषण ह न केवल हमर खूबसूरती ल बढ़ाथे, बल्कि हमर जुन्ना परंपरा अउ कला के ए चिन्हारी तको हावे अउ हमर गरब के मौका भी देथे। गोड़ मा पैरी माथा में लाली वो, गोड़ मा पैरी माथा में लाली वो, कान मा झुमका तिकोनी बाली वो, मोर गाँवे मा हवय मड़ई देखे ला आबे आबे काली वो। गोड़ मा पैरी माथा में लाली वो, कान मा झुमका तिकोनी बाली वो, मोर गाँवे मा हवय मड़ई देखे ला आबे आबे काली वो। चूड़ी खनकय हाथ मा, पायल गावय गीत, बिंदी सोहय माथ मा, लागय सुग्घर मीत। जब हम छत्तीसगढ़ कोती ला देखथन, त इहाँ के संस्कृति मा गहना गुठा बड़ समृद्ध नजर आथे। इहाँ अंगरी से लेके मुड़ी के खोपा तक सुग्घर नारी सिंगार देखब मा मिलथे। थोक बहुत जाति संप्रदाय अउ क्षेत्र के हिसाब ले एमा फरक जरूर होथे। जइसन विश्व पटल मा जब छत्तीसगढ़ के बात होथे, तब बस्तर के नारी सिंगार जरूर झलकथे। काबर उहाँ के वनाच्छादित प्रदेश मा आदिवासी जनजीवन प्रकृति ल पूजत आवत हे, ओकर सेती उहाँ के श्रृंगार म भी प्रकृति झलकथे। उहाँ के नारी ल देखथन त सुग्घर गोदना गोदाय, मुड़ म सीप, कौड़ी, मोर पांख लगाय, जुड़ा म फूल, फुंदरा, झाबा, बनुरिया लगाए, नाक के दुनों कोती बड़े-बड़े फुल्ली पहिरे, सुर्रा, कंकनी, नागमोरी अउ कमर म घुंघरू वाला कमरपट्टा लगाए बड़ सुग्घर दिखत रहिथे। आदिवासी जनजीवन म कंघी के बड़ महत्तम हे। ओमन बांस के बने कंघी जरूर राखथे। उहाँ के ग्रामीण अंचल के मन कंघी ल प्रेम निवेदन के चिन्हारी तको मानथे। आदिवासी संस्कृति म श्रृंगार अउ गहना गुठा के का महत्व हे, एला बतावत हे श्रीमती इंद्रानी साहू। आदिवासी बहिनी मन घलो सजे संवरे म कोनो कमती नइ करय। भले आजकल आदिवासी बहिनी मन नवा-नवा आधुनिक पोशाक ल पहिने ल धर ले हवंय, फेर आदिवासी समाज के बहिनी मन के मुख्य सिंगार के रूप में देखा जाए त छोटे-छोटे लुगरी ओमन कनिहा म पहिरथें अउ गहना गुरिया के रूप म मोटा चांदी अउ सोना के परत चढ़े हुए हार, जेला सूता कहे जाथे, गला म पहिने वाले हार ए, टखना, जेला पहिल कहे जाथे, नाक के पीन, जेला पूरी कहे जाथे, कंगन, ताबीज, बहाटा अउ कालिप, जेला हमन किलिप कथन, त ए ह जो हे उंकर सुघराई ला बढ़ाए में, अपन सिंगार में एला जरूर शामिल करथे ओमन। आदिवासी बहिनी मन के सबले मुख्य सिंगार उंकर गोदना होथे, जेला हमन टेटू कहि देथन। शरीर के अंग अंग गोदना म गोदाए रहिथे, ओमा किसम किसम के उंकर संस्कृति के आधार पे चित्र ओ गोदना में उकेरे रहिथे, जेन उंकर सुघराई ला सबसे अलग देखा देथे, उही उंकर पहिचान बन जाथे। अइसने मैदानी क्षेत्र के गोठ करथन, त चाहे वो रायपुर होवय या बिलासपुर, सब जगह क्षेत्र अनुसार ओखर बनावट म, स्वरूप म अंतर देखब म मिलथे। फेर गहना के मूल रूप हे, तेन तो सबो जगह उहीच हे। अउ सुंदर दिखे के चाह तो हमर जनमजात प्रवृत्ति हरे। हमर करा सोनहा गहना रहय या चांदी के, चाहे गिलट धातु के, फेर जेन हे, तेने म हमन सुंदर दिखे के उदिम करते रहिथन। चमक ले लुगरा पहिर के आए हौं, देखो तो जोड़ी में कइसे लागे हौं। तोड़ा पैरी अउ बिछिया नंगोरी, ये कगनी बनोरिया, तोरे बर साजे हौं। देखो तो जोड़ी में कइसे लागे हौं। तोड़ा पैरी अउ बिछिया नंगोरी, ये कगनी बनोरिया, तोरे बर साजे हौं। देखो तो जोड़ी में कइसे लागे हौं। कुमकुम रोली सुग्घर सजय, मेहंदी रचय हाथ, शुभ बेला मा गहना दमकय, बिंदिया सोहय माथ। बिहाता महिला मन सेंदूर, टिकली, चूरी, महूर, नख पालिश, मेहंदी, काजर, गजरा, मुहरंगी, पाउडर, क्रीम, कौड़ी पाँख, अउ तो अउ कान म दौना पान खोंचे चुकचुक ले दिखत रहिथे। जइसे लुगरा पाटा के पहरई ह प्रान के हिसाब ले नारी के श्रृंगार म मिंझरथे, ओइसने श्रृंगार तको सब कोति मिंझर जथे। हमर गीत संगीत अउ साहित्य तको चीख चीख के हमर गहना गुरिया के गाथा केहे म पाछू नइये। अपन विचार संग साहित्यकार श्रीमती आशा देशमुख। आदिकाल से नारी के सौंदर्य के बखान करत वेद पुराण मन केहे हे, करे हे अउ करत हे अउ साहित्य घलो करत हे। ए सब अंग के गहना के शोभा आय। भारत ह अतिक समृद्ध देश हे कि चाहे वो धन से हो, संस्कार से हो, चाहे मर्यादा से हो, चाहे कोनो भी कला से हो, भारत बहुत समृद्ध हे। गहना के बारे में बात करथन त हमरो छत्तीसगढ़ में ये गहना गुरिया मन ह अपन बहुत खास जगह बना के रखे हे। देखे हो हमर छत्तीसगढ़ महतारी के चित्र ला, कतिक सुग्घर हमर छत्तीसगढ़ महतारी दिखथे। एकर ममतामयी सूरत ह सबो के मन म अगाध श्रद्धा के भाव जगाथे। हमर दाई के गहना गुठा ह घलो मन ला भा जाथे। हरियर लुगरा पहिने, हाथ म बाली धरे, श्रृंगार करे, दाई के महिमा ला कइसे कोई बखान कर पाही? ओकर तो सीमा नइ हे, अतुलना हे। इही सब गहना मन हमर छत्तीसगढ़ के समृद्धि कला ला घलो दर्शाथे। माथ मांग मा मोती पहिरे, कान फभे हे तुरकी, गहना फभथे नारी मन ला झुमका अउ लुरकी। पहिन नाक मा नथली मोती, गहना हे सुतिया, कान खिनवा लटकन सोहय, पहिरय जब रुपिया। चलो, आज हम इही हमर पुरखा मन के चिन्हारी गहना गुठा कोती ला निहारे के कोशिश करबो, जेन सिरिफ नारी मन के सिंगारेच के जिनिस नो हय। एकर पाछू हमर पुरखा मन बहुत सोच विचार के नियम बनाए रिहिस होही, तभे तो शुभता के प्रतीक सुहाग के चिन्हारी संग आज के बेरा म एखर वैज्ञानिक प्रमाण तको देखब म मिलत हे। जइसन महिला मन अपन बाल ल सुग्घर खोपा पारे या बेनी गाँथे, फुंदरा लगाए, फूल पाँख अउ गजरा ले सजाथे संवारथे, अपन बेनी म चांदी या डालडा चांदी के पिन लगाथे, झाबा, बिनुरिया, जेन ल बिहाव म शोभता मानथन, तेन ल लगा के बाल ल सुघराथे। ओइसने नान्हे लइका मन बर रंग बिरंग के फीता अउ पिन बजार म आवत हे, जेन ल लगा के लइका मन कतका खुश नजर आथे। मांग टीका, जेला कई जगह मांग मौरी तको किथे, सेंदूर लगाए के ऊपर म एहा लगाए जाथे। सुघर सुघर रंग रूप अउ आकार म ये टीका चेहरा के सुघरई ल तो बढ़ाबे करथे, फेर ये तनाव ल दूर करके सिर के दरद ल अउ शरीर के तापमान ल तको सामान्य राखथे। अइसने नथली या नाक के फुली नाक के सुघरई ल तो बढ़ाबे करथे, फेर एला बिहाव के बेरा नव वधू मन ल पहिनाए जाथे। कई जगह तो नथ बिहाव म जरूरी हो जाथे। फुल्ली नथ सुहागिन के सुहाग के चिन्हारी के संग एला पहिने ले अइसे कहे जाथे, एकर संबंध सीधा गर्भाशय ले होथे, काबर नाक के नस गर्भ ले जुड़े होथे, जेकर ले जचकी संबंधी समस्या तको कम हो जाथे। अइसने कान म करन फूल अउ कई प्रकार के सुग्घर सुग्घर कई किसिम के खिनवा, ढार, लवंग फूल, तुरकी, लुरकी, आयरिंग पहिनथे। अइसे कहे जाथे कि करन फूल ले कान ढकाए रहिथे, जेकर ले नारी परानी मन बुराई ल सुने ले दूर रहिथे। अउ कान के बाहिर म कई ठन नस जुड़े रहिथे, जेन आज के भाखा म एला एक्यूप्रेशर पॉइंट किथे, जेन गहना के दबाव ले दबे रहिथे अउ गुर्दा अउ कई अंग ल स्वस्थ राखथे। अउ तितरी अतका सुग्घर गोलहूं कई रंग के मोती जड़े कान के ऊपर भाग म एके कान म पहिनथे। अउ मंगलसूत्र करिया पोथा पिंवरी धागा म गुथाए, ये हमर सुहाग के चिन्हारी आय, जेखर ले वैवाहिक जीवन म मया पीरित बाढ़थे, नकारात्मक ऊर्जा ले बिहाता मन के रक्षा करथे। एखर सोन या चांदी के लाकेट ले स्वास्थ्य तको बने रहिथे। हमर छत्तीसगढ़ के जनजाति समुदाय के मन मोहर या कलदार पहिनथे, जेन सोना, चांदी या रुपया ले बने होथे, जेन रेशम या कोसा के धागा ले गुथाए रहिथे। अउ पुतरी ल तो आप मन जानतेच होहू, काबर पुतरी ल हमर बहिनी मन अभी भी काहीं सामाजिक कामकाज, काहीं परब म बड़ शौक ले पहिनथे, जेन सोना, चांदी या अन्य धातु ले बने होथे अउ करिया रेशम या करिया धागा म गुथाए रहिथे। सुतिया चांदी ले बने या गिलेट धातु ले बने गोलहू गला म चिपके रहिथे। अइसने सुर्रा ल देखव, एला गला म पहिनथे, जेन गोल गोल बड़े बड़े माला कस लाख म सोनहा परत चढ़े रहिथे, जेन ल नौ ठन या 11 ठन विषम संख्या म पहिने जाथे, जेन रेशम या धागा म गुथाए रहिथे अउ बड़ सुग्घर दिखथे। अइसने हंसली, पटली, कंठा अउ आजकल ला देखन त कई ठन रूप, कई ठन डिजाइन म लक्ष्मी हार, हार, चोकन डिजाइन, ये सब गहना हमर गला म चिपके शरीर ले घर्षण करके हमर रक्त के संचार ल बने राखथे। गोड़ म रइपुर सहर के बिछिया, जोगनी कस चमके टिकुलिया, आनी बानी के रूप सजा के तोला मैं मोहा ले हंव ना। ए मोर हीरा मैं तोला अपन बना ले हंव ना। तोर पीरित आगे हुंड़ा लीलवा, मोर बर हवस गजब मुड़ पीरवा, पानी खोरी ल जिनगी के संगी बना के रेंगा ले हंव ना। ए पतरेंगी मैं जिनगी के दिन ला पहा ले हंव ना। गोड़ म रइपुर बहुटा पहुंची कंकनी करधन, पहिरे सुग्घर पुतरी, बाही सजे हे नाग मोरी ले, अंगरी म हे मुंदरी। सांटी टोड़ा बिछिया पैरी, ऐंठी हाथ के गहना, गहना पहिरे सुग्घर दिखथे नारी, सिरतो हवय कहना। करधन तो हमर श्रृंगार के अहम हिस्सा हरे। अलग-अलग जगह म एखर अलग-अलग नाम तको हे। ये सोना चांदी ले या कोनो भी धातु ले बने होथे। सौंदर्य ल तो बढ़ाबे करथे, फेर अइसे तको कहे जाथे कि एकर ले पेट संबंधी परेशानी दूर होथे। पायल के नामे सुन के कतका सुग्घर एहसास होथे न? पायल के नामे सुन के कतका सुग्घर एहसास होथे। जब बहू बेटी के पाँव म खनकत पायल के छुनुर छुनुर आवाज जब कान म गूंजथे, तब मानो अइसे लागथे, सरग ले साक्षात लक्ष्मी जी पाँव राखत हे। चांदी के पायल ऊर्जा के संवाहक होथे। अइसने गोड़ म लच्छा पहिनथे, जेन ऐंठाए ऐंठाए तीन चार लर के होथे। तोड़ा, पैजन, पैरी ल तको गोड़ म पहिने जाथे। अउ गोड़ के अंगरी म पहिने बर बिछिया या चुटकी होथे, जेन बिहाता महिला मन के सुहाग के चिन्हारी आय। अउ एखर वैज्ञानिक पहलू यहू आय, एखर पहिरे ले पैर के नस सीधा गर्भाशय से होवत हृदय ल प्रभावित करथे अउ रक्तचाप ल तको नियंत्रित राखथे। गहना गुठा के पहिने म का वैज्ञानिक प्रभाव होथे, येला फरियावत हे सहायक प्राध्यापिका श्रीमती शालिनी वर्मा। नारी के श्रृंगार में उपयोगी ये गहना हमर स्वास्थ्य म का असर डालथे? तो सबसे पहली बात करबोन चूड़ी। चूड़ी ह कलाई के त्वचा से घर्षण करके हाथ में रक्त संचार बढ़ाथे। घर्षण ऊर्जा पैदा करथे, जेन ह थकान ल जल्दी हावी नइ होवन दय। ये ह मानसिक संतुलन भी बनाए रखथे। कर्ण कुंडल, कान में पहने जाने वाले जतका भी आभूषण हे, जैसे खिनवा, बाला, झुमका, खूंटी, से वाणी के संयम में सहायता मिलथे। साथ ही बुद्धि शक्ति, विचार शक्ति अउ निर्णय शक्ति के विकास भी होथे। हाथ में पहने जाने वाले बाजूबंद से वीरता के गुण विकसित होथे। शरीर ह सुडौल रहिथे अउ एलर्जी से बचाथे। पायल, पैर में पहने जाने वाले पौड़ी, सांटी, पैजन, पैरी, गजतोड़ा से, एकर छनक से नेगेटिव ऊर्जा दूर होथे, पैर के हड्डी मजबूत बनथे अउ इच्छा शक्ति मजबूत होथे। बिछिया, बिछिया से हार्मोनल सिस्टम सही रहिथे, थायराइड के संभावना कम होथे अउ शरीर के निचले अंग के तंत्रिका तंत्र अउ मांसपेशी मन ह मजबूत बनथे। ये गहना मन ला जब हमन अपन दाई, डोकरी दाई मन ला पहिने देखथन, त कतका जगजग ले दिखय। आजो हम सिर ले नख तक गहना पहिने सियान मन के फोटो ला देखथन, त मन भाव विभोर हो जथे। आज आधुनिकीकरण के युग म ये गहना मन अपन चमक ला खोवत जाथे, अउ ये सिरतोन बात तको आय। बदलाव तो प्रकृति के नियम आय। आज के भागम भाग अउ कामकाजी जमाना म कम वजन के, कम लागत के नवा-नवा डिजाइन कोती महिला मन के झुकाव होवत हे। ओकर सेती सोना चांदी के आभूषण म कमी आवत जाथे। पहिली मनखे मन करा नगद पइसा कौड़ी नइ रहत रिहिस, त इही कीमती धातु उंखर पूंजी रहय, जेन ला बेरा बखत भंजा तको लय। आज विकास के दौर म लोगन के आना जाना सात समुंदर पार म हो गे हे। तब ये बहुत अकन गहना के रूप बदल गे हे अउ हल्का फुल्का गहना अपन जगह ले ले हे। अउ समय के मांग तको तो इही आय। फेर अइसे भी न हो कि हमर संस्कृति अउ संस्कार के ये वाहक गहना गुठा कहूँ नंदा तो नइ जही। हम तो इही कहिबो, हम सबला अपन संस्कृति के संदेश देवइया, संस्कार के बोध करइया, हमर पुरखा के चिन्हारी ये गहना गुठा ला संभाल के, संजो के राखे के जरूरत हे।